ಹಾಯ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಹೇಗಿದ್ದೀರಿ ನಾನು ಗುರುವಾರದಂದು ಸಂಜೆ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ರಾ ಗುರುರಾಯರ ಮಂತ್ರವನ್ನು ಜಪಿಸುತ್ತೇನೆ ಬನ್ನಿ ಯಾವ ಮಂತ್ರ ಅಂತ ನೀವೇ ನೋಡಿ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಓಂ ವೆಂಕಟನಾಥಾಯ ವಿದ್ಮಹಿ ಸಚ್ಚಿದಾನಂದಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ರಾಘವೇಂದ್ರ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ವೆಂಕಟನಾಥಾಯ ವಿದ್ಮಹಿ तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्र प्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्र प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्र प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्र प्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्र य धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदया ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्राचोदया ॐ वेङ्कटनाथाय धीमहि सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महि तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदया ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महि सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महि तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात् ॐ प्रह्लादाय विद्महे व्यासराजाय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात् ॐ वेङ्कटनाथाय विद्महे तिम्मण्णपुत्राय धीमहि तन्नो राघवेन्द्रा प्रचोदयात्